लोका। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। चराचर चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज, डॉक्टर रामराव बापू, बाबू सिंग महाराज, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुदेव प्रेमदास बाबा, करतानी मेरे भाइयो, केन तो आप शेष के दिने छा आणि एक बापू मुंड्यांग एक हाजरी करतानी आपण 10-10 मिनिटे बोलिया। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। ओम नमो जगदंबा देवी की जय। बाबू सिंग महाराज की जय। एक बापूर नामेर से जयकारा जोर के साथ बोलो, बाबू सिंग महाराज की जय। थोड़से को वधर देगो। बोलो बाबू सिंग बापू की जय। हात जोडू छू बेटी मंडळीना, माता पिता भाई भेनेना। गुरु बाबू सिंगेना नमन। गुरुदेवना करुणा नमन। हात जोडू छू बेटी मंडळीना, माता पिता भाई भेनेना। अरे भाई वो। गुरुदेवना करुणा नमन। गुरु प्रेमेना करुणा नमन। पेलो नमन सेवा भायाना, सरस्वती याडी आदि मायाना। अरे वो। सतबुद्धि दे दर मंडळीना। कोटी कोटी करू प्रणाम, घटो घटी बेटो बापू रोम रोमे मा। वा भाई वो। ज्योतिराम गावरा भजन। ज्योतिराम गावरा भजन। करतानी पेलो प्रथम गुरुदेवेन। का खरंच कर बापू रामराव बापू। ओरे जागे बाबू सिंग बापू। ओरे काई वर्णन करिया। ए समाजे सारू, ये आपे गोर बंजारा सारू, मेरे भाइयो, मेरे सज्जनो। पोरागडे जावच आपण। मग कालेन 11 तारखेती आयचा। बापूर दर्शन लिदे, बापू कचा, बेटा कतेर छो? बापू हा उखळीर छा। कते गेते? वनोलीन गेते बापू सामा दादा जयंती हा, ज्योतिराम महाराज वत हाव। पच जेवण करो, पाणी पियो आणि रेजाव कलाव। गुलाब महाराज सोबत छ। अतरा बापूरो प्रेम छ, बापूरो जिव्हाळा छ, करताई हमार नगरी वाळ त्रस्त वेरते। बापू करता, बापू कनाशी गाव, बापूरो, मेरे भाइयो, बापीन वजाते गजाते लाय। खरंच खर मेरे भाइयो, असे आपणे समाजेमा अवतार लिदे, समाजे सारू मेरे भाइयो। उनरो वर्णन कोनी वेवाळो आपणेती करताय मेरे भाइयो। नाने मोठे ना तारी नगरीती आसरा। नगरी वाळ वेगे खुश हो। नाने मोठे ना तारी नगरीती आसरा। गामे वाळ वेगे खुश। रामेरो भोग भंडारो रा। वा भाई वा, भाई वा। बाबू सिंग बापू आत आयेर वाळो रा। आहा। वाळ वेगे खुश हो। वा, वा। बापूए नामेरो भोग भंडारो रा। वा रे वा ढोलक्या। बाबू सिंग बापू आत आये वाळो रा। भाई वा, भाई वा। तांडे वाळ वेगे खुश हो। नाने मोठे नातारे नगर सारा। नाने मोठे वेगे खुश रे। नाने मोठे नातारे नगर सारा। वा, वा। वेगे खुश रे। ए भजनेबद्दल हमारे गुरुबंधु छगन महाराज यांनी सामती 51 रुपया देमाचं धन्यवाद। काक मेरे भाई, हमारे छगन महाराज केरतो छ ना। बाई पोरीन केरतो, छोरीन केरतो, बापू आवो छ। कळशी लेतानी जाओ, डबडा ले जाओ। आता मेरे भाइयो, तांडेमा उच्चाओ, काक बापू आयो छ। ए, नाने मोठे ना सारे नगर सारा। ए, नगरे वाळा वेगे खुश रे। नाने मोठे ना सारे नगर सारा। ए, नगरे वाळा वेगे खुश रे। महादेव बापू अवतार लिदे रे। लाखो भक्तेरो उद्धार किदे रे। मने तियार दास हो। सेवालाल महाराज की। गोर समाजेमा अवतार लिदे रे। लाखो भक्तेरो उद्धार किदे रे। तन मन तियार दास हो। करताई मेरे भाइयो, करताई के गोर समाजेमा अवतार लिदे। ए समाजेमा अवतार लिदे मेरे भाइयो, मेरे सज्जनो, करताई ए समाजेरो उद्धार किदे, नी तो ए समाजेन माथो टेकेन जागा न र। भटकियो समाज र, ये देशेती वो देश व्यापार करेवाळो समाज, पालेम रेवाळो समाज, पण आशीर्वाद बापूरो, सेवा बापूरो, सेवादास महाराजेरो, रामराव बापूरो, अब आपणे समोर बाबू सिंग बापूरो आशीर्वाद छ। नाने मोठे नाते। सारी गोरू पर these छाया। करू विनंती these आया। वागू दासरिया राजा हो। वा भाई वा। करताई मेरे भाइयो, वेळ कमी छ। अतरा बोलतानी म मारे पुरता कार्यक्रम आतच पूर्ण आंदूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।